राम राम सा। तो आज आपने मैं कीड़ी नगरे री बात हुणाऊं, तो आप कीड़ी नगरे री बात जरूर हुणज्यो। लो सा, तो हमें मैं कीड़ी नगरे री बात हरू करूं। तो आप है नी जकी आ बात जरूर हुणज्यो और शाम सुबह तो टेम लादे जणे आप आ बात कीड़ी नगरे री हुण सको। तो हमें मैं बात हरू करूं कि एक गांव रे मां कोई एक बूढ़ा मांसा रहता। बूढ़ा मांसा रहता तो बूढ़ा मांसा रे कोई करियो, दो तो बेटा होता और वे दोनों ही बेटा पणेड़ा पतोड़ा अन बूढ़ा मांसा आपरे हागी जगह ही बैठा बैठा रोटी बीजी जीम लेता और हागी जगह ही बैठा बैठा आपरे माला बीजी फेर लेता भगवान री। तो वे माला ही फेरता अन रोटी जीमता अन आप छोटो मोटो को काम होतो हालो डोलो जको ही भी आपरे हागी जगह बैठा बैठा ही कर लेता। तो यां करता करता एक दिन कोई करियो, छोटीकड़ी बू कयो के माँ, के थे ही के थोड़ा घणा के बारे मोई जाया करो, फिरिया करो के, न हागी जगह ही बैठा बैठा के माला ही फेरो, न हागी जगह ही बैठा जीमो, तो थोड़ा घणा बारे मोई फिरिया करो के। कोई गांव रे मो के संगत वे, के बीजी भाव भजन वे, तो थे ही थोड़ा घणो हुणिया करो के हागी जगह बैठा बैठा कोई थे माला के फेरो के, न हागी जगह बैठा रोटी बीजी जीमो के। तो उण बूढ़ा मांसा डोकरी होती जकी कयो के जाऊं ए, कणई माला फेर आऊं की कोन, कणई जाय आऊं की। वा यूं कारण बावा डोकरी तो कोई करियो भी बूढ़ा मांसा तो जको उणरे कोई जीव होतो, जको उण आपरे धन माया, उण आपरे मोहल जीव तो, मतलब उण आपरे घर में ही जीव तो, उणने कोई भजन भाव की ती राजी को होती बा। तो बा आपरे जीव जावणे खातर आपरे मतलब बा काठी होती, क्योंकि उणने जावणे री शौक होती। तो बा छोटोड़ी बहू लाण घणो ही केवे, पण बा आपरे जावणी चावती कोन। तो यूं करता करता कोई करियो, उणी गांव में एक दिन कोई एक आपरे मोटो सेठ होतो, और उण सेठ रे घर कोई करियो, साधु ने संत आया ने उण आपरे पूरी नगरी नेती। तो उण सेठ कयो के भाई मारे गांव रे मो जितो भी बूढ़ो ठाडो छोटो मोटो जितो है, जितो ही भाई इण साधु संत री के संगत दिराऊं, इण मो आप आन भोजन अन्न पानी जरूर करज्यो और दो नाम राम जी रे के जरूर हुणज्यो। तो वा हगलाई वा संगत दिराई, वा सेठो उण दिन आपरे हगलाई जावणे खातर हम गया। तो डोकरी रा दो बेटा होता जका ही हम गया और दो बेटा री बींदणी हम गई। तो छोटोड़ी बींदणी कयो के हगलाई अब संगत में जावां और उठे सत्संगत है तो महापुरुष मोटा मोटा के महात्मा जी आई और भाव भजन करी, संगत देई। तो उठे के आपे जावां, आपां री मांसा तो के घर बैठा तो भाई के आपे जावां उणो कोई धर्म पुण्य नी है, क्योंकि आपां बूढ़ा माई थे जका तो घर बैठा, इण वास्ते आपे के यूं को मांसा ने के भाई थे आगे पहली हालो तो मैं हालो, नी जणो मोरे के गियोड़ो रो धर्म कोन। तो उठे छोटकी बेटे माँ ने कयो के माँ, के हाँ, के थूं के अबे हगलाई गांव रा के सब जावे सत्संगत है, मैं ही जावां। थूं अठे लारे के घर में बैठी के एकली घर रुखाळे तो थारे कोई चाहिए के थूं ही हालो के सत्संगत में, जब के दो नाम राम जी रा थूं ही हुणी के। तो उण मांसा रे बूढ़ियो रे कोई के मन रे मो तो बेस बा घराली लागोड़ी, मोरे संगत आली मन में कम जचती। तो वी लाण के के भाई की कोनी रे, हाल जाऊं ही के। बी यूं के परान वो लारो छोड़ावे आपरो। तो यूं करतो करतो उण मोटोड़े बेटे कोई करियो, हठ कर लियो के माँ नहीं, थाने तो के जावणो ही पड़ी, मैं सत्संगत पे जाया, दो नाम हुणी जी जक हुणी आया, थू जा। मैं के थाने के सत्संगत में बुलाई के सेठ जी कयो के भाई मैं नगरी नेती पूरी, मारा गांव तो जितेरी सब को सब आ गया, पण एक भाई थारी माँ के आई कोनी। बी के बूढ़ा ठाडा के राम जी रो नाम हुणे जेड़ा होता जका तो आया कोनी के। थे के बेटा न बींदणी आया तो थोरे के राम जी रा दो नाम लियोड़ा हो, कोंटा भाई ले जके रही कारी करी है, पण के थोरे माँ थको के बेटो री न बहू री न आवणे री जरूरत को होती नी। पहली थोरे मांसा लेन आओ, जणो के भाई थने बुलावे के उठे। तो बा लाण डोकरी वा मनु मडे ज्यों ताई वा बेटो कयो जणो डोकरी उठूं बेगी। बेगी तो वा आगे गई न क्यों विष्णु भगवान आया, ब्राह्मण नो भेष करन। ब्राह्मण नो भेष करन विष्णु भगवान आया के ए डोकरी, हे जावे? तो के हूँ तो के अठे गांव रे मो कोई सत्संगत है के सेठ जी रे, जब सत्संगत में जाऊं के भजन भाव करे, जो के हूँ ही के दो नाम राम जी रा हुणिया हूँ के। तो के डोकरी, के उठे सत्संगत होती जकी हमें के बिखर गई, सब आप आपरे घर गया परा, और महापुरुष ही आपरा के 4-6 घंटा रुकिया, प्रवचन बीजा दे दिया, न हमें तो पाछी जा आपरी घरे। तो डोकरी हठीली हुती, हाव यो कोई नी। डोकरी के नहीं, कुण के के नी बात, हूँ तो जाऊँ के। वा यो कारण तो वा विष्णु भगवान देखी के भाई डोकरी तो हाँ जाई, इनो लोभी जीव है डोकरी रो। तो विष्णु भगवान उठो काई करियो, एक होने री छोटी सी ईंट दे दी के आ डोकरी इणूं ही राजी है। आ डोकरी कदी जिंदगी में ही इण हाचे मनूं राम जी रो नाम लेनो कोनी और इण माया में मोहलो जीव, तो इण माया में रेवण दो के। इने हमें सत्संगत में उठे माडे गियोड़ी आ कारी एड़ी एड़ी कारी के। वा यो कारण विष्णु भगवान होने री ईंट उन्हें झिला दी। तो डोकरी आपरे उठूं वा होनाली ईंट लेन गी, तो डोकरी देखियो के आज घरे जावां तो वा छोटूड़ी बहू है जकी मारे ईंट ले लई, अपन ईंट आ देणी है कोनी, आ है होने री ईंट के। वा डोकरी ला वा झट देणी जा छोने कन आपरे आंगणे रे मो बे परी, एन खिण हाचो खाडो, खाडो खिण ने आपरे होनाली ईंट ने हुती जकी आपरे बूर ने माथे बह गई आपरे। तो बा डोकरी माथे वा दरी बिछान बह गई, तो उण जगह ही वा पहली तो आपरे कोई दूजी जगह होती, और पछे बा आपरे होनाली ईंट रे माथे आपरे बैठी दरी बिछायोड़ी, उण जगह ही आपरे भोजन करे, उण जगह ही कोई माला फेरे, उण जगह ही आपरे बा रात अन दिन हागी जगह बैठ रहे, हागी जगह बैठ रहे। के भले छोटोड़ी बींद ने कह दियो के मासा, के थे के आ एक ही जगह कोई झेली राखो, कदे ही तो बारे मोई जाओ, कोई रिश्तेदार आवे, कोई भाई बेसन आवे, कोई ने चाय पाओ, कोई रोटी खाड़ो, की तो मासा थे हाथूं धर्म करो के। तो बा डोकरी रे तो ये लागे नी के कहणे हूँ काई हुयो। डोकरी रे तो जीव माया में तो माया में रेणो। डोकरी देखे भाई हूँ अठूं आगी जाऊँ, एन आ मारे कोई होने री ईंट जे काढ़ी ले तो डोकरी जचे नी। वा इयां करन डोकरी तो वा उन मोय इयां करता करता वा एक दिन को करी डोकरी रे भगवान रे घर रोणो आ गयो। तो डोकरी तो दे स्वर्ग में। डोकरी हाथों कोई धर्म करीज्यो, कोई पुण्य करीज्यो, डोकरी भगवान रे घर गी परी। भगवान रे घर गी तो उठे आगे बेमाता धर्मराज जी बैठा, धर्मराज जी लेखा चोखा लेवे। एन क्यों के डोकरी के आगी? तो के हाँ आगी के। तो के थे धर्म पुण्य की करियो ही कोनी। तो के धर्म पुण्य तो कोई करूँ, मार तो के एक होने री ईंट हुती, जकी के उठे के हूँ बेवती, उठे के मार तो हवा हाथ खाडो खोद न ऊंडी बूरियोड़ी हुती, बा ई लारे रहगी के। तो के डोकरी, हमें थे तो के धर्म पुण्य की करियो कोनी। जण बेमाता ने कहियो के इने एड़ी जूणी में के एड़ा लेख लिख दे जो के इने के कुत्ती बणा दे, उण घरा की के ऊभी रेवे, कटे आपरे पहली बेटे रो घर होतो उठीज। तो उण बेमाता लेख लिख दिया और उण धर्मराज जी वा ऑर्डर कर दियो और बा आपरे डोकरी को कुत्ती रे जमारे में आगी। कुत्ती रे जमारे में आगी सा तो बा आपरे उण बेटे रे घरा की ऊभी रे और बा आडो खुलो देखे उण बारणे रो, तो वा कुत्ती बणियोड़ी जावे जको आपरे कटे के बा होने री ईंट बारियोड़ी होती, उणे माथे ही जान बा कुत्ती बैठ रहे। उणे बेटा बिंदनियो चाहे उणे कित्ती ठोके करे तो उणे तो जीव उणे होनाली ईंट रे मां, तो वा हैंग दिन उणे ईंट रे माथे बैठी रहे। बैठी रहे, एन के एक दिन यो करता करता कोई के मोटोड़े बेटे ने री आगी। री आई, एन के मोटोड़े बेटे कोई करियो, कुतड़ी रे दिनो बटीड़ जको, कुत्ती तो हागी जगह ही, जणे घी पीन हुती। वा कुत्ती बाई तो हो गया, कुत्ती बाई भळे गया आपरा भगवान रे घरे, भळे गया न क्यों आगे धर्मराज जी कह्यो के भाई आ डोकरी तो के, इण डोकरी धर्म पुण्य करियो कोनी, पड़ी भटका खावे जो के आ भळे आगी के। तो के यूं करो, बेमाता ने के यूं करो के इने उण घर री हाप बणा दो। जको आप रोटी बैठ जाई के भळे। क्यों वा बेमाता वा झट देणी वा लेख लिख दिया और दे उण घर री हाप बणा दी। तो बा डोकरी कोई करियो, आई तो आपरे उणे घर में आपरे हाप बणियोड़ी और छतर छाया करियोड़ी उण ईंट रे माथे बैठ गई। क्यों भी बापड़ा घर रा हैंग बेटा बिंदनिया पोता पोती सब डरे, उणे नेड़ा कुण जावे घर मो, तो उणे मो तो जीमणो हरे नी रियो मारे खाणो पीणो ही। वा यो कारण वा तो के भाई हमें तो तंग आ गया, करो कोई। तो भळे भाई मोटोड़े बेटे ने री आई, तो मोटोड़े बेटे वा कोई हागड़ो लेन आयो होड़ लान दिनो जको हाप ने मार दियो। वा हाप ने मार दियो, अन के वा भळे डोकरी गी, भळे भगवान रे घरे, भळे गी, अन के धर्मराज जी कह्यो के बेमाता, के मैं कह्यो अन के इण डोकरी धर्म पुण्य करियो कोनी, नी जणो इने डोकरी ने कटे जगह जूणी हाकरी मिले कोनी, और इण डोकरी धर्म पुण्य है कोई नी करियोड़ो। तो थू यूं कर के इने उण घर री एक छोटी सी कीड़ी बणा दे। आपरे होने री उण ईंट माथे के आपरे बैठी रही, पछे किने को मारे न कोई करे जो किने कोई धको ही को दे। वा डोकरी ने बेमाता आपरे लेख लिख परान छोटी सी कीड़ी बणा दी। कीड़ी बणाई, डोकरी आपरे जा परी उण होने ईंट माथे बैगी। ईंट माथे बैगी, के बा कीड़ी बणियोड़ी, भाई इयां करतो करतो वा टाइम के ज्यों दिन निकले जणा हैंग बातां वे। तो उण डोकरी कोई के 12 महीना, 6 महीना, 2 साल निकलिया। एन के बा एक कीड़ी री जगह री हजारों कीड़ियां बणगी। हजारों कीड़ियां बणगी, एन उण जगह नगरो कर दियो। और बा एक कीड़ी री हजारों कीड़ियां बण परी, उण जगह नगरे रे माथे रे माथे बैठी है। डोकरी रो जी उण होनाली ईंट रे मो। वा यूं करता करता वा भाई विष्णु भगवान देखियो के भाई क्यों भी आपरे घर रा होता जका सब तंग आ गया, रोटी सब्जी जीमे तो जीमे कीकर लाई, शाम रा बीजा मो जाईजे नी, बी तो पग मेले उठी कोरी कीड़ियो ही कीड़ियो। क्यों विष्णु भगवान देखियो के आ डोकरी तो खुडपगी ही, और इण डोकरी धर्म पुण्य करियो नी, पण हमें इण बेटा बहुआं में वाल हुए के अणूता, तो अबे यां करां ब्राह्मण नो वेश करन जान के यांरा होने री ईंट है जकी देन आवां, और के हमें इण डोकरी रे के थोड़ो घणो की धर्म पुण्य कराड़ां जकी ने जगह मिले के। तो सा उठे ब्राह्मण नो भेष करन विष्णु भगवान आया, आन उने वा कीड़ी नगरे माथे जान हेलो करियो के भाई हुणो रे, के घर रा कठ गया हो? तभी बेटा न बीजा सब आया के महाराज आया के याने फेरी बीजी करावां, पण करावां कीकर के? तो के भाई हूँ तो फेरी लूँ कोनी, और के आ थारे भाई केड़ी नगरो है, इण केड़ी नगरे हूँ मेट देऊँ, थारो मिटावणो चाहो तो। तो के बापजी थारे पगे पड़ां, थे हो ज्यों ही के मोरे ओ केड़ी नगरो मेट दो, मोरे टाबर टींगर होरा बेवे करे जीमे तो ही हो, मोरे तो केड़ी नगरो जके पूरे मो घरे मो केड़ियों ही केड़ियों होगी के। वा भी विष्णु भगवान ब्राह्मण नो वेश करियोड़ा न वा जाट देनी ढुका जको वा गैंची लेन खोदियो हवा हाथ खाडो, खाडो खोदियो न के वा होने री ईंट होती जकी निकल गई। होने री ईंट निकली तो के लो के आ दोनों बेटों ने हेलो करियो। हेलो करन के भाई थारी माँ होती जकी धर्म पुण्य करियो कोनी, थारा माँ रे के कोई सत्संगत में जावती जणो के कोई साधु तो जके होने री ईंट दीनी, इण ईंट ने लान के इण आपरे केट बूर दी। और हमा ईंट माथे के थारी माँ है जकी आवे, कणो हाप बिणन, कणो के भाई कुत्ती बिणन, कणो के कीड़ी बिणन आवे जके भाई ठीक है, यूं करो। इण ईंट रा के भोंग तीन टुकड़ा कर दो। जो के दो टुकड़ा तो के थे तार एक के ले लो, दो ही बेटा हो, जो के दोनों ही भाई भाई के बेस लो, और एक टुकड़े रो के डोकरी लारे धर्म पुण्य कर दो के। जो के धर्म पुण्य करो जण डोकरी रो जीव के आपरे मुकोतर पा लेई, पछे थारे कोई कीड़ी आवे, कोई कुत्ता आवे, की नी आवे के। तो वा सा डोकरी रो बेटा वा दोनों ही वा राजी राजी गांव ने बुलाया, हैंग ने जिमा दियो, जुटा दियो, धर्म पुण्य हैंग कर दिया। हैंग करिए तो यूं कीड़ी नगरो तो मिटे ही नी के, मिटे ही नी। जण वा 5 दिन, 10 दिन, 15 दिन, महीनो यो, क्यों विष्णु भगवान भळे आया, ब्रह्मा जी रो बेस कर आया न के भाई कीकर के कीड़ी नगरो थारे के ढोणी मुगियो? तो के महाराज कोई करां कोई नी करां, मैं तो गांव नगरी हैंग ने तो जिमा दिया, तो ही मार तो के कीड़ियो हागे ज्यों घर में बेवे के। तो के भाई यां करो, थे सब नगरी ने नेत जिमा दी, पण थे ब्राह्मण ने जिमायो कोई नी के। जो के बा होनाली ईंट हूँ के थे मारे के ड्रेस ने के मोचा ने बिस्तर ने सब के थे भाई डोकरी जीमती जकी रोटी, आटो, लूण, मिर्चा जिता वे, जिता ही के भाई मने ब्राह्मण ने दे दो, और बाद में थारे के इण घर में कोई कीड़ी आवे, न कोई कुत्ती आवे, जणा सा उण वा होने रो टुकड़ो तो जको बेस परो न आपरे उण ब्राह्मण ने हैंग ही वो जितो देणो तो जितो वा सब उण आपरे धर्म पुण्य दे दियो। और गांव री नगरी बुलान उण आपरे नेत न पूरी जिमा दी और ब्राह्मण ने दे दियो। और लारो किले बिरो कोई शक्कर अने एड़ा कोई बचिया कचिया होता, जका उण विष्णु भगवान कहो भाई, ए कीड़ियो रो कटी नगरो है, जठे ले जा नोक दो के। तो उण आपरे ब्राह्मण ने हैंग दे दिया, कर दिया दक्षिणा बीजी, एन ऊ बच्यू कच्यू सामान हो तो जण आपरे कीड़ी नगरे माथे ले जा नोख दियो। जण बा आपरे डोकरी होती जकी आपरे भगवान रे घर गी परी और ऊ कीड़ी नगर हूँ आपरे हींसियो। एन उण दिन हूँ बी कीड़ियों रो उठूं आपरे जगह छोड़ दी। और लो सा तो आ बात होती थी कीड़ी नगरे री, तो उण दिन ओ कीड़ी नगरो हींचण ढूका, जण आपे ही लारे हमें कीड़ी नगरो हींचो। तो ऊं ही आपरे कीड़ी नगरो हींचन आपरे माईतों रो जीव मुकोतर पवाड़ियो। तो भाई सब लारे धर्म पुन हेंगों रे करे, जे उण आपरे माँ रो करियो धर्म पुन, जणा आपरी माँ गत जीव गयो परो रामजी रे घरे, और हेंग कीड़ी नगरो हींचे, उण दिन विष्णु भगवान आन ऊ कहे ज्यों फल मांग्यो ज्यों दिनो तूठा, तो ज्यों सकल ने ही तूठज्यो, और उण डोकरी ने रूठा, ज्यों किने ही मती रूठज्यो। राम राम सा। तो आ बात ही म्हारी कीड़ी नगरे री होगी हमें पूरी, और अगली बात अगले वीडियो में भळे थाने कहूँ, जठे ताई राम राम।